बिल्कुल बहू जी, आज के जे माहौल बाटे, आज के जे दिन बाटे बहुत पावन और बहुत पवित्र बाटे। मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के जन्म अयोध्या के कनक भवन में भइल, लेकिन आज के जी मौका पर हमनी के बोलौले बनी से वो खास आदमी के बोलैले बनी। ओ नाम के, ओ शख्स के, ओ पर्सनालिटी के नाम रख दी। नाम बाटे मुन्ना सिंह, लोक गायक। और अभी मुन्ना सिंह जी के बुलावे से पहले हम विजया भारती और हम अजीत आनंद चैत्य अयोध्या नवमी शुभ दिन भइल राम अवतार। धरती के सब पाप मिटावे अइले खुद करतार। गह गह करे अयोध्या नगरी, बाजे आज बधैया। हर्षित राजा दशरथ के मन, झूमे कोशिला मैया। भागल अनहरिया के भोर कैले राम जी, अयोध्या नगरिया अंजोर कैले राम जी। अयोध्या नगरिया अंजोर कैले राम जी। भागल अनहरिया के, भागल अनहरिया के भोर कैले राम जी। अयोध्या नगरिया अंजोर कैले राम जी। अयोध्या नगरिया अंजोर कैले राम जी। झूमेली धरती के, नाचेला पवनवा। देव मुनि फूल बरी, सावेले अंगनवा। घरे घरे बाजेला अनध बधैया। सागरे जगत में ढिंढोर कैले राम जी। अयोध्या नगरिया अंजोर कैले राम जी। अयोध्या नगरिया अंजोर कैले राम जी। हंसी हंसी रतन लुटावे राजा दशरथ। जिंदगी के विधना पुरवल मनोरथ। जन्म सुफल मंजूर कैला विधाता। दशरथ के मनवा हिलोर कैले राम जी। अयोध्या नगरिया अंजोर कैले राम जी। अयोध्या नगरिया अंजोर कैले राम जी। भागल अनहरिया के भोर कैले राम जी। अयोध्या नगरिया अंजोर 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 कैले राम जी। जय श्री राम बोला देवर जी। जय श्री राम, जय श्री सीताराम। आज के दिन बहुत खास दिन हमने के कहानी हंसा कि जिंग ये धरती पर आज भगवान रामचंद्र के जन्म से अजोर भइल, उहिंग बिहाने बिहाने के अंगना से हमर आंगन अजोर हो गईल। हमार मुन्ना भैया के अइला से प्रणाम बा, स्वागत बा। नमस्कार। नमस्कार नमस्कार। भजन गावे खातिर आज के मौका पर के रही तब मुन्ना भाई MBBS। कैसा लगता कि आज बिहाने बिहाने के अंगना में आज के वो खास दिन बाटे, रामनवमी बाटे? बहुत अच्छा लगता आप लोग इनके बीच आके। आज तो
बहुत ही खास दिन बा। रामायण में गोस्वामी तुलसीदास लिखले भी बने कि विप्रधेनु सुर संत हित लिन्ह मनुज अवतार। अब हमार मन करता कि एक खास मौका पर, इतना पावन पवित्र मौका पर एगो और भगवान रामचंद्र के जन्म से रिलेटेड कोनो गीत गौनई होइत त बहुत एकदम सारा बोर हो जाइत। कान में कुंडल शोभे माथे मुकुटिया, अरे माथे मुकुटिया हो, कन्हवा पे तीरावा धेनुहिया, आहो राम कन्हवा पे तीरावा धेनुहिया। कान में कुंडल शोभे माथे मुकुटिया, अरे माथे मुकुटिया हो, कन्हवा पे तीरावा धेनुहिया, आहो राम कन्हवा पे तीरावा धेनुहिया। जगमग जगमग अयोध्या नगरिया, नैन जुड़ावे निरेखी नर नरिया। नैन जुड़ावे निरेखी नर नरिया, सांवले सलोने रघुरैया, आहो राम कन्हवा पे तीरावा धेनुहिया। कान में कुंडल शोभे माथे मुकुटिया, माथे मुकुटिया हो, कन्हवा पे तीरावा धेनुहिया, आहो राम कन्हवा पे तीरावा धेनुहिया, आहो राम। त आज एक त चैत के नवमी दुर्गा नवमी और दूसरा राम जन्म के दिन यानी कि राम नवमी, ये दोनों के मिलल जुलल पावन अवसर पर गीत संगीत भजन के रौनक असही बनल रही ए मंच पर बिहाने बिहाने में। सीताराम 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 कहिए, जाही विधि राखे राम ताही विधि रहिए। बिल्कुल। आज के खास दिन मुन्ना भैया जहिया कि मर्यादा पुरुषोत्तम राम जी के चरण परले धरती पर त हमनी के वो गार्जियन मिल गई। और वो गार्जियन के जीवन के जोन आदर्श बा, जोन खूबी बा, वो खूबी के अगर आज के समय में एक एक आदमी थोड़ा थोड़ा भी अपना जीवन में उतार ले तो स्वर्ग हो दुनिया जाए स्वर्ग बन जाए। और सब दुख दर्द धरती से मिट जाए। का मुन्ना जी? बिल्कुल आज बिल्कुल। चैत के ई महीना बटे त चैत से रिलेटेड कुछ राम जी के जन्म पर कुछ खास अगर रउआ से लयबाजी हो जाए। आहा, क्या मेरे दिल की बात कहा है देवर जी। माने भगवान के जन्म हो गइला, जन्म भइला के बाद तनी चैती में कुछ हो जाई त एकदम माने सुने जैसे पे सुहागा। चैती के धुन होला ना अपना जी, गांव वाला, जी, जी। धुन रहे उहे, लय रहे उहे, आ गीत रहे जयकार रहे रामचंद्र जी के, तो का बात हो जाए? बहुत हो बढ़िया जाए? बहुत बढ़िया। हाँ हो जाए। बहुत अच्छा। नौमी शुभ दिनवा हो रामा, नौमी शुभ दिनवा, नौमी शुभ दिनवा हो रामा, नौमी शुभ दिनवा, चैत मास राम के जन्मवा हो रामा, नौमी शुभ दिनवा, चैत मास राम के जन्मवा हो रामा, नौमी शुभ दिनवा, नौमी शुभ दिनवा हो रामा, नौमी शुभ दिनवा, नौमी शुभ दिनवा हो रामा, नौमी शुभ दिनवा, चैत मास राम के जन्मवा हो रामा, नौमी शुभ दिनवा,
चैतमा से राम के जन्मवा हो रामा, नवमी शुभ दिनवा। चैतमा से राम के जन्मवा हो रामा, नवमी शुभ दिनवा। राम के जन्मवा हो रामा, नवमी शुभ दिनवा। कितना मिठास बा, कितना भाव बा, कितना कोमल भाव बा, और कितना श्रद्धा बा इस सब गीतन में। अगर हम कहें कि हमने के बीच के जे बड़ आदमी होला, बड़ देवता के बराबर होला, तो वहाँ के आदेश कुछ होके, जब मन की बात होके, जब मन में आवत होके कि फलना आइल बनी अजीत के अंगना, तो फलना चीज हुई। बहुत बड़ी इच्छा बाकी है रामनवमी के मौका पे जी विजया जी रउआ भाई एगो गीत सुनाई। रउआ कहता नहीं तो हाजिर बानी। दुअरा बाजा हो ढोलक तबला, दुअरा बाजा हो ढोलक तबला, अंगना बाजे हारमोनिया हो लाल, अंगना बाजे हारमोनिया हो लाल। राजा दशरथ जी से मोहर मांगे, राजा दशरथ जी से मोहर मांगे, रानी सुमित्रा से फेरी हो लाल। राजा दशरथ जी से मोहर मांगे, रानी के कई से लिलरी हो लाल। राजा दशरथ जी के बेटा भैले, अयोध्या में भैले सोरे हो लाल। राम जन्म सुनी ऐली भटनिया, मांगेली राम बधिया हो लाल। राम जन्म सुनी ऐली भटनिया, मांगेली राम बधिया हो लाल। बधाई हो। हो यही वही जो राम रचि राखा, को करी तर्क बढ़ा वही शाखा। तब हमनी के बीच में बानी आदरणीय कलाकार मुन्ना सिंह जी, बिल्कुल। और हमार देवर जी और हम भी। हाँ बिल्कुल। रउआ के यहाँ कैसे मनावल जाला, आज के दिन के कैसे सेलिब्रेट कर जाला रउआ घरे? आज के दिन तो जगह जगह जुलूस निकालल जाला, महावीरी झंडा निकालल जाला, काफी लंबा चौड़ा रामनवमी के जुलूस निकलेला, घर में पुआ पकवान पूड़ी सब पाकेला। आज ही के दिन चैत नवरात्र भी पड़ेला, ओकर भी पूर्णाहुति आजे होला, तो दू गो चीज हो जाला। ऐसे काफी माने उमंग के साथ भविष्य के हाल चाल, ग्रह गोचर के चाल कैसन रही आज के रात तक के दिन, रउआ सबके, हमनी के और आपन अतिथि कलाकार यानी मुन्ना सिंह जी के रउआ समझ गई हो कब के हमनी के का बिल्कुल कहता बिल्कुल। मतलब कि आचार्य संजीव मिश्रा जी से जानल जाओ दिन भर कैसन रही ग्रह। त ग्रह गोचर त देवर जी हो गई। बिल्कुल। अब हमारे एगो विचार बा देवर जी, मतलब आदेशम आदेशम कमी लौकता एगो, जब कोई बच्चा के जन्म के अवसर रहेला और ओकरो पर राम भगवान जैसन कोनो पुरुष के, महापुरुष के जन्म के मौका बा, तो ए मौका पर कोनो चाची, कोनो अम्मा, कोनो काकी, कोनो फुआ जैसन पर्सनालिटी ना रहे और सोहर ना सुनावे, त ना लगता कि कुछ अधूरा अधूरा बात भइल। गलती लागता हमरे में बाटे, चूंकि बुलाहटा देवे वाला काम हमरा जी में रहेला। ओ तहार भूले के आदत बा। ठीक बा। मुन्ना जी, चाचा जी कहे रुआ के कि हम चाहतनी कि कोनो दादी के बुलाई, चाहे चाची के, जी भेटा जी सोहर गावे खातिर बुला लिया। बिल्कुल हम एगो बिल्कुल। नाम बताई, हम बताओ केकरा के बुला ले। देखले बानी आइल बानी अपना पड़ोस में, उनका के बुला के लिया आवत, बहुत अच्छा सोहर अरे गावे। नाम तो कौन है, उनका नाम से नाम खोजब। बा साधना श्रीवास्तव जी। रामनवमी के पावन अवसर पर और हमनी के बीच में जैसन की रउआ से वादा कैनी हमनी के, और देवर जी के हम ड्यूटी लगावनी कि पड़ोस में पता लगल है चाची ऐली है बिल्कुल। साधना श्रीवास्तव जी। बिल्कुल साधना श्रीवास्तव जी चाची के जबरदस्ती कहनी कि जौन स्थिति में बानी तो उन स्थिति में जल्दी चली, काहे के 8:30 बजे के बाद प्रोग्राम ना हुई, तो गोड़ लागतनी स्वागत करतनी। अरे बड़ा भैया भी आप लोग के बड़ा आशीर्वाद। प्रणाम करे तानी पाँव छू के, लेकिन थोड़ा दूरी पर बानी, 8:30 बजे के बाद पैर छुआ आशीर्वाद ले रउआ से। बड़ा बड़ा आशीर्वाद। इतना बढ़िया तो हम लोग के जोड़ी हुए दोनों देवर भौजाई के कि हम बता ना सकीला। जैसे राम लक्ष्मण और सीता जी रहली है, तो लक्ष्मण जी के साथे अपना भौजाई के वो रक्षा करत रहे। लक्ष्मण जी हमेशा अपना भौजाई की रक्षा करस, वैसे जो जनला कि तू हमेशा रक्षा करेला। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बढ़िया। बहुत बढ़िया। ये बताई, अब ई जे हमर घर लौकता, जितना सजावट जे भइल बा मर्यादा पुरुषोत्तम राम जी के जन्मोत्सव पर जी आज हमनी के प्रोग्राम करतनी सा, तो एकर सजावट कैसन लागत रहुआ? अरे बड़ा बढ़िया सजौले बड़ा जा, ऐसा लागत है कि लीप पोत के इतना चिक्कन, इतना सुंदर कर देले बड़ा जा। आगे
तुलसी जी के चौरा देखतानी कितना बढ़िया बाटे। बिना तुलसी चौरा के तो कुछ होखेला ना। आ देखा इतना बढ़िया राम भगवान और सीता जी। तो ई बताई कि रउरा गाँवे मतलब कि जहाँ के रुआ बानी उ कैसे मनावल जाला ई रामनवमी? जगह हमार भौजी सजैली, रउआ लो सजावे नी कि ना? हमनी के गांव में देखा, हम तो कन्हिया गांव के जी। हैं, बनारस से बड़ा नजदीके पड़ेला गांव। जैसे जानत हो बजा ओजा एगो बड़ कमच्छा मई के स्थान हुए। हाँ। ओजे से तनकी सा दूरी पर बनारस के पास विंध्याचल मई पड़ेली। बिल्कुल बिल्कुल त माता जी। दोनों जगह पर माता के पूजा होवेला। तो हमनी के यहाँ का होला कि अष्टमी के कलसा रखा जाला। अष्टमी के रात भर जितना मेहरारू है सब अपना अपना घर में कलसा भरियन जा, सजैहन जा, कलसा के बड़ा सुंदर से रंगियन जा, आ ओकरा के माला फूल माला पहना के ओकरा पर बत्ती जला के रात भर माता के गाना गईहन जा। सवेरे सवेरे करीब 7-8 बजे तक ले लोग पूरी चढ़ा देला। ओकरा से पहले ही मतलब जब तक अंधारे में पूरी चढ़ा देला। चाची एगो बात कही यही बात पर, तब मान ली कि जब रामचंद्र जी के जन्म होइल हुई तो उनकर जन्म पर जो उन समय में उनकर चाची दादी काकी बुआ गांव समाज के जे सब हुई हैं वो सब गईले हुई हैं सोहर बधैया। तब मान ली कि आज उहे दिन है, तो आज तो हमनी के जरूरत महसूस भइल कि कोनो चाची काकी के बुलाई तो रउआ आ गई नहीं। रउआ हमरा पता रहल कि रउआ आइल बानी पड़ोस में, तो आज रउआ के मुँह से एगो ओइसने गीत सुने के मन करता है। चैत के रहे राम नमिया बजनवा घर घर बाजेला। चैत के रहे राम नमिया बजन घर घर बाजेला। ललना अयोध्या में भइले नमवा महलिया उठे सोहर। ललना अयोध्या में भइले सुनी दशरथ खुशी से आनंद भइले हो। चूरी न मोतिया न ढावे महलिया उठे सोहर हो। ललना चूरी न मोतिया लुटावे महलिया उठे सोहर हो। ललना चूरी न मोतिया लुटावे महलिया उठे सोहर हो। ललना चूरी न मोतिया लुटावे महलिया उठे सोहर हो। ललना चूरी न मोतिया लुटावे महलिया उठे सोहर हो। ललना चूरी न मोतिया लुटावे महलिया उठे सोहर हो। अरे चाची वाह, ऐसन सुनौलू कि पीछे पीछे गावते गावते एगो गीत सीखिए लेनी गावे के। देखला देवर जी, ई सब उदाहरण से तनी सीखे के चाहे कि पुराने चावल के पंथ पड़ेला बीमार के। हमनी के कोनो गीत गा लेनी लेकिन ई रंगत जमल ना, बिल्कुल ना, सीख लेनी एगो। इहे से कहता नहीं। अब तो हम चाची के पास जाइब, कागज कॉपी लेके इनका से पुरान पुरान सब गीत सीखब। चाची सिखा देब ना? हाँ हाँ बिल्कुल, काहे ना सिखा। गाँव वाला गीत सब जो हाँ, रात भर गाँव कलसा के। लेके रउआ सब गात रही अपना गाँव बिल्कुल में। बिल्कुल कि जितना सीखे के बाटे सिखा तहरा देब सीखे हमरा कोई के। तू चली हमरा सा। आज रामनवमी है, मतलब मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के जन्म पर, जन्म दिवस पर हमनी के इकट्ठा भइल बनी सा। हमनी के साथे बैठल बानी अतिथि चाची साधना श्रीवास्तव, मुन्ना सिंह जी और हमरी भौजी। देवर जी, एक बात बा कि जब बिहाने बिहाने के प्रस्थान के बेला हो गइल बा, बिल्कुल टाइम तो तब हो जाता। जाते जाते हम कुछ कहे के चाहता नहीं। और उ कहे वाला बात से एगो गीत के नाता जुड़ल बा।
बोला तो कहीं हाँ कहा बोला। देखो जब हम जितना जानतानी वो हिसाब से रामचंद्र जी के जब जन्म भई रहे जौन दिन आज के दिन, तब वो खुशी में नर बानर किन्नर पशु पक्षी सब केहू बहुत खुश भई रहे और सब केहू मिलजुल के वो मंगल गीत गौले रहे कि भय प्रगट कृपाला दीन दयाला। मतलब वो गीत के सुन के पढ़ के वो दृश्य के कल्पना से एकदम रोमांचित मन हो जाला। तो हमार मन करेला ई गीत के ट्रांसलेट इनटू भोजपुरी अगर गावल जाए तो कैसन लागे। तो के करी, हमरा तो मन करता कि आगे आगे चक्का जे बाटे वो मुन्ना चाचा जी के चले, पीछे से सब आदमी। डन। नौमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता, मध्य दिवस अति शीत न घामा, न अति शीत न अति धूप, मध्य दिवस यानी कि दोपहर के, मध्य दिवस अति शीत न घामा, पावन काल लोक विश्रामा। वही घड़ी भय प्रगट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप निहारी। और प्रगट भय रघुराई हो, चैत महीनवा के दिनवा हो, प्रगट भय रघुराई हो, चैत महीनवा के दिनवा हो, प्रगट भय रघुराई हो, चैत महीनवा के दिनवा। राम जन्म सुनी झूमे अयोध्या, राम जन्म सुनी